जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है मोर चैनल में एक नया ब्लॉग के साथ। तो संगवारी हो, आज के ब्लॉग ना एकदम मस्त है, पूरा ब्लॉग ना लास्ट तक देखो। और ना संगवारी हो, आज के ब्लॉग ये है कि ना मैं कुछ मंगाए हूँ संगवारी हो, तो ना वही आगे हवे, दोपहर के टाइम के है, पर ना अभी बनात हवँ और खासकर मोर पति देव के लिए मंगाए हूँ। तो चलो आप मन ला दिखात हूँ का मंगाए हूँ तेला। तो पूरा ब्लॉग में कंटिन्यू बने रहो संगवारी हो, और वीडियो अच्छा लगे लाइक शेयर कर दो, चैनल में नए तो मोर चैनल ला सब्सक्राइब कर दो और वीडियो लास्ट तक जरूर देखो। और गिफ्ट कैसे लगी ना जरूर कमेंट करके बताओ संगवारी हो। तो चलो दिखाता हूँ मैं ब्लॉग ला ज़्यादा ना लंबा करते हुए। तो चलो कंटिन्यू बने रहो ब्लॉग में। अरे हो, चलो आप मन ला ना मंगाए हूँ ते गिफ्ट ला दिखात हवँ, मतलब का हरे तेन ला। तो ये देखो संगवारी हो, मैं ये वाले मतलब एला ना खोल के देख चुके हूँ, काबर के ऐसे ना तुरंत एकदम एक्साइटेड रहूँ कैसे टाइप से है इसे कि ना, तो ना देखे हूँ, मतलब खोल के देख चुकी हूँ मैं। तो आप मन ला ना चलो दिखात हवँ मैं कैसे टाइप से है तेला। और ये ना संगवारी हो, चलो फिलहाल ना ज़्यादा ना बोलते हुए पूरा दिखात हवँ। देखो इतना अच्छा पैकिंग होए संगवारी हो, ये सिर्फ खड्डा में हावे। ये देखो, ये हरे वैलेट संगवारी हो, ये हरे मोर पति देव बर मंगाए हूँ, जेन ना हमर दोनों झन के फोटो लगे हुए हवे। तो एला ना संगवारी हो, मैं ह इंस्टाग्राम के आईडी से, जागृति कलेक्शन है ना, वहाँ से ना मंगाए हवँ। एला बहुत अच्छा लगिस मोला एला, मतलब तो मंगाए हूँ। और अभी ना सामने में संगवारी हो, हमर मन के ना शादी के सालगिरह एनिवर्सरी आने वाला है ना, तो सोचे हूँ कि चलो कुछ मंगा लेथों मोर पति देव बर ऐसे कि ना, तो ओखरे लिए ना संगवारी हो खास कर मंगाए हवँ। तो देखो कैसे हे तेना, पर क्वालिटी भी एकदम अच्छा लगी संगवारी हो। जेला मंगाना होही ना, तेन मन ना जाके मंगा सकथो। और कैसे लगा संगवारी हो, तेला ना कमेंट करके बताओ। एकदम मस्त लगत हे। हमर मन के ना शादी वाले फोटो हेवे, काबर कि ना मैं शादी के ना सालगिरह बर मंगाए हूँ ना एनिवर्सरी बर, तो ओखरे वजह से ना मंगा, तो अभी ना थोड़ा एकदम ना लेट में आही, इसी सोच रहे हूँ संगवारी हो, लेकिन एकदम जल्दी आ गए हैं। लेकिन कुछ नहीं होय, जल्दी आगे, अभी थोड़ा टाइम है हमर शादी के, अभी एनिवर्सरी आए बर ना, तो का होगे, कुछ नहीं होय, तो फिर भी ना मंगाए रहो, ओखरे बर मंगाए हूँ। तो कैसे लगा संगवारी हो, कमेंट करके जरूर बताओ। अच्छा लगे तो लाइक शेयर कर दो चैनल, और कमेंट करके बताओ कैसे लगा तेला। और ये ना वो भी कहाँ गे रिहिस ना, वहाँ से ना, मतलब आइस ना तो तुरंत देख भी लिस हो। तो अच्छा है कि किहिस हवे, मोला भी एकदम अच्छा लगिस हे। तो आप मन ला भी कैसे लगा तेला कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। देखो बहुत अच्छा लगे भाई, मोला एकदम अच्छा लगे। बहुत दिन के मंगाहूँ के सोच रहा हूँ, लेकिन नहीं मंगाहूँ, कुछ खास आही तो मंगाहूँ के ना सोच रहा हूँ, पर शादी वाले दिन आथे ना, खास दिन, तो ओकरे वजह से ना मंगाहूँ। देखो तो कैसे लगा तेला बताओ संगवारी हो कमेंट करके। बहुत अच्छा लगिस भाई ये। तो चलो फिर अब देखो, तो ब्लॉग में बने रहो। और खास एक मतलब ब्लॉग में खास मोर पति देव के लिए हरे संगवारी हो, खास ओकरे लिए गिफ्ट हरे। तो अच्छा लगिस, पहली बार कुछ मंगाए हूँ ओखर ले, तो ज़्यादा अच्छा लगिस हवे। तो चलो ब्लॉग में बने रहो संगवारी हो आप मन। हाँ तो संगवारी हो देखो, हमार घर लाडो आए हवे, टूरा जैसे दिखत हवे ना वो। और ये गिफ्ट मंगाओ, देखा लेना, एखर राय जानथन कैसे लगा तेला बताही संगवारी हो कमेंट। कैसे लगा देख रही ले खास कर, चल बता कैसे लगा तेला। तगड़ा है। तगड़ा है। कौन है लाडो, बता दो। कौन है लाडो, फोटो में कौन है वो? ए लाडो। बता लाडो। आय? मैं तो पैसा दे रहा हूँ दोपहर में, कौन ला देस पैसा ला? कौन ला देस तू? मम्मी देस? हाँ। और कौन दिस कि नहीं पूछिस हे? ए लाडो मोर तरफ से। धर ले वो। पैसा धर बे में के तोर मम्मी दी तेन ला। ये पैसा हेल ले में के। हेल ले ना, हेल ले। कैसे लगिस तेला बता ना। पौवा खाबे जा। एक नंबर है। एक नंबर है। का? अब इतनी बार मैं आगी जलाए हूँ, खाना बनात हूँ अभी संगवारी हो, शाम के टाइम हो गए था। नाम अच्छा छपे ना, नाम और फोटो आने को दा। कौन आइस देवर जी? कोई आए रहिस देवर, लड़का जा। देखा, पोस्ट ऑफिस में आ रही थी, इसने आ रही थी। नहीं है, इसने वो आथे ना, वो वाले मन। हाँ, तो इसने आ रहिस हवे। तो भी मैं अब चलो संगवारी हो खाना बनाहूँ, तो आज की वीडियो इतने तक रखथन, मिलबो नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। वीडियो कैसी लगी तो कमेंट करके जरूर बताओ, वीडियो अच्छा लगी लाइक शेयर कर दो। और लाडो एकदम देखा टकर टकर में बोला तेला, चल बोल दे परी एक कनी को। फोन लगा रही, फोन लगा रही, तुम डायरेक्ट पूछे पूछा रही। फोन, वाह। चलो बाद में मिलते हैं, खरदम गोठियाहूँ तब तक। राधे राधे संगवारी हो।